आदरणीय ज्ञानवताळो जेतालाल महाराज, लक्ष झंडे नलगाळो बामलालाल महाराज, सोनाराम सोनावता सती सामक्याडी जिरेन जिरावाळ मीराबाई, सुके चव्हाण विठ्ठल बोलावा जनाबाई, आणि ए बंजारा समाजेन ज्ञान कळा न ध्यान कळा, अंधारे रेवाळा समाज, जंगल दरिया रेवाळा समाज, जेन अंधारे माईती बदलायला लावलो, शिक्षणेर महत्व देवाळो, हरित क्रांतीचे प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक असे थोर संत महात्मान हार्दिक अभिनंदन करतानी आजेर नानक्याशे कार्यक्रम सुरुवात करेलो छू। आजेरो कार्यक्रम तमेन हमेन मालम छ, हमारे कैलासवासी रूपसिंग पुरा राठोड, हमारे बापून जायन आज 12वो दन, सवार तेरवीरो 13वो दन, जेर दी बेटा, दी बेटा, तीन बेटी, दी बेटा, तीन बेटी, सुंदर असो परिवार। आज हमारे बापू छोड़न चले गए राठोड परिवारे माई दुःखेरो खूब वार्ता छ, दुःखेर सहन शकता वेळू करतानी गामे गामेती जमे से हमारे सई सगासेण पै पामा से नायक कारभारी सरपंच पटला सरपंच सेन मारे वरती, मारे मंडळे वरती जय सेवालाल करतानी नानक्याशे कार्यक्रम सुरुवात करेलो छू। अबे लोग हमारे से ए तांडेर, पांगरी तांडेर हमारे हरिभक्त परायण शिवाजी महाराज आपणे मुळ्यांग आचे प्रकारे कार्यक्रम कीधो। तसेच हमारे साथोसाथ आजी हरिभक्त परायण अभय महाराज पुरोटीकर से हमार जो भी कविकार आमेरे भी मन नाम मालम छेचा, सेन मारे वरती, मारे मंडळे वरती जय सेवालाल करतानी मारे नानक्याशे कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजिय ऊ वे जाय मालामाल रे, जो भजिय ऊ वे जाय मालामाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजली ऊ वे जाय कंगाल रे। वाह, वाह। जो भजली ऊ वे जाय कंगाल। सेवालाल महाराज की। भले कर्मचारी रामराव महाराज की। जय। जेतालाल महाराज की। जय। सब संतन की। जय। हो, लागिया भोग कट जाय रोग। ए सेवा भाया रे नामेती। आवा। अर वेळे केळे वसाई वेदाव। हा। बनाव मन भावेती। लागिया भोग कटिया रोग। ए सेवा भाया रे नामेती। वेळे केळे वसाई वेदाव। बनाव मन भावेती। लागिया भोग कट जाय रोग। अरे नामेती। ए बड़े वसाई वेदाव, बनाव मन भावेती। सेवा भाया के बजाओ नगारा। आवा। अरे गाऊ करो धुणी रो अंगारा। बोल बा। पछ जाग जाय बळ जाय। गाऊ भोग कटिया रोग, सेवा भाया रे नामेती। वसाई वेदाव, बनाव मन भावेती। बजाओ नगारा, कौर भंडारा। अन सेवा भाया जसा शेरली मुळगार। मिट जायनी रे। लागिये भोग कट जाय रोग। सेवा भाया रे नामेती। अन वेळे केळेमा साई वेजाव। राव मन भावेती। सेवा भाया। हा। आज भी तम देखो। हा। आपण भोग जर लगा नाके। लगा नाके। तो कवळाई काही रोग रे। हा। ऊ कट जाव। कट जाव। पण आप भोग लगा रेच काई आप? हा, हा। आज भी देखो नी तम। पाव किलो रवा लारेच, भोग लगा रेच। हा, बोलो अरे, बोलो, बोलो। बोले दे। नटकेन भळी जावो। हा, बोलो, बोलो। नटकेन तो भळी गेचा आप तम। हा। नीता उटी की सुटी खेते माई। खेते माई। एक तो उंदुर लार घणो कडापो छ। कडापो छ। इंदुर लार अतरा कडापो छ। हा। वातच मत काढ। हा, हा। केन पुरेनी। हे? केन पुरेनी अतरा कडापो छ। सासी तमाला अतरा कडापो छ। हा। केन पुरेनी शेकच। हा। ओ चुले करेनी काई कळच। काई कळच कच। चुले करेनी काई कळच कच। हा। तमेन सेच कळच। सेच कळच। पण तम कळता चुको। चुको छ। आज भी तम देखनी। हा। तम उटी न उटी। हा। उटी न उटी। हा। एक हाते माई बकेट ले लियो। ले लियो। ओ बकेटेम पाणी नाक दियो। नाक दियो। पाणी नाकेर बाद। हा। घरे मुळे सडा सारण कर नाकियो। कर नाकियो। सडा सारण करेर बाद। हा। ओ रांगोळी काढ नाकियो। काढ नाकियो। रांगोळी काढेर बाद। हा। हंगोळी कर लियो। हा। हंगोळी करेर बाद। हा। चुले माई एक मुठी लेता ही हाते माई अंगार नाक दी। नाक दी। नाकेर बाद उचेती तवा मेल दी। मेल दी। तवा मेलेर बाद। हा। आटो वसळ नाकी। नाकी। आटो वसळेर बाद। हा। एक बाटी हाते पर। हा। एक बाटी तवा पर। तवा पर। आणि एक बाटी बोबरे पर। बोबरे पर। हा। हाते परेर बाटी तुटे देनी। तुटे देनी। तवा परेरी बळे देनी। अन अंगारे लारे डाग लागे दे। अतरा काम करोच। करच, करच। तम हाते परेर बाटी तुटे देनी। तुटे दोनी। हाव। तवा परेरी बळे देनी। बळे दोनी। हाव। आणि भोबरे परेरी डाग लागे देनी। अतरा काम करोच। हाव। अतरा काम करेर बाद भी। हा। आजी। आजी। हा। आजी। आजी हानू कान लगान शेजारी सांभळिये। जटाणी दरवाणी काय वाते करी जो सांभळिये बुझी। तरी हा। हाते परेर बाटी तुटे तुटे देनी। तवा परेरी बळे बळे देनी। आणि भोबरे परेरी डाग लागे। आजी उ शेमड्यासो छोरा रोज करी। रोज करी। पण आजी गोदेम लेलियो। गदर कशी आणून खेच लिये, काकेम घाल मन दूध परावच करी। परावच करी। आजी। गडबडेती माटी भारती आय। वन लटपट करन तोड ताडन धकेली आणू ऑफिसे मध्ये पोस्टेम। काई? बाटी। हुस केरो। हा, दुसरो काई जीवजी। ओ नंगाळ केवढी रडी आहे को? वो चक एक जाग भेळबाळ करन वाट। अरे हातेती धकेल दियो। धकेल दियो। तरी। तरी बी। हाते परेर बाटी तुटे तुटे देनी। तवा परेर बळे देनी। आणि भोबरे परेर डाग लागे दे। तरी हम काच। हा, चुले कडेरीन काय कळच गच। सेच कळच। सेच कळरो द्या। तमेन सेच कळच। हा। पण आत भजनेम जर कळगो। हा। तमेन मान मळगो। मळगो। पण भजने पुरता रो। आता ही कळ दे रोंदू। हे? कळ दे। सेच कळच। हा, कळ। कारण लागिये भोग। कट जाय रोग। सेवा भाया रे नामेती। वेळे केळेम साई वेजावा। बलाव मन भावेती। फक्त भावेती बला। हाव। सेवा भाया वेळे केळेम साई वच साई। देश विदेश वर्ष बळजारा। मत भुलेस भाया रो नगारा। ए बोला। भारी माई साता भरोस। हा। अरे बजाल तू बळजारा रे। लगाव बोला कढया रोग, सेवा भाया रे नामेती। वेळे केळेमा साई वेजाव, बलाव मन भावेती। अरे घरे मुळी घरी एक मोरी। बोल। पळ केरे भूषण चोरी करारे जावे। कढिया रोग, सेवा भाया रे नामेती। अरे वेळे केळेमा साई वेजावा। बलाव मन भावेती। हा, भगवान दिटे मला। हाव। सेवा भाया आपल्याला काही करियो चोरी। खायो कोरी। खायो कोरी। घरे मुळ्या एकच मोरी। आणि घरे मुळ्या अंगरी एकच मोरी। एकच मोरी। बस कतरा गोरमाटी आपण चोरी करे छोड दिनी। छे अब। आब छ काई? आब छेई। छेई। आब आपण छोड दिनी। हाव। आब आपण गोरमाटी समाज बकाम प्रगती पदे पावगो। हाव। आब ऊ जमानो छेई, चोरी करेरो जमानो छेई। छेई। आब एके घर एक कोई जारे कोनी छ। हाव। से आपण खूब विद्वान वेगे छा। हाव। खूब आपण कमाई करनी छा। आपणी गोरमाटी समाज कच को, हा, अज्ञानी समाज रेगो कोई, हाव, खूब प्रगती पदे पावगो छ। हाव। पण सेवा भायार बोल छ। हाव। अन सेवा भायार जो बोलेन मानिय, हा, आज भी वो प्रगती पदे छ। अच्छा, अच्छा। आज भी तम देखो नी। हा। आज भी ये पांगरी तांडे माई, हा, फाटार ऊपर रामराव बापूर पुतळा छ। अच्छा, अच्छा। रामराव बापूर पुतळा छ। हाव। अन रामराव बापूर पुतळा जर देखली दे, हाव, साक्षात जसो काई रामराव बापू जीवतो छ, हाव, वसो पुतळा तम उभाड मेले छ। हाव। अन ऊच खरो मेहनत छ आपण। हाव। ऊच खरो आपण धन छ। अच्छा, अच्छा। आज भी तम देखो महाराज, हा, कधी कधी देखरे छ, हाव, कधी कधी तांडेरा माई मंदिर छेई। छेनी, छेनी। पुतळा तो पर छोड दो। हा। कधी कधी मंदिर छेई। छेनी। मंदिर तो पर छोड दो। हाव। कधी कधी, हा, दी झेंडा सुद्धा छेई। छेनी, छेनी। हम गाम गाम मकम फररे छा। हाव। कधी कधी झेंडा छेई। छेनी। पण ई पांगरी तांडेरे माई, हा, फाटार ऊपर, हाव, कैक लोक हानू लाख येती लोक जको हवाई रोडेन जावच। हाव। अन रामराव बापूर दर्शन लची। पांगरी तांडेवाळ कतरा भाग्यवान छ महाराज। हाव नी। अन रामराव बापू जना तांडे मा आव जाव नी। हाव। ये याडी भेने से हातेरे माई आरती लेल। हाव। आरती लेल ताणी एक दिवो लगाल। हा। ती अगरबत्ती लेल। लेल। अन रामराव बापू तांडे महाराज। हाव। कसो आसो गीत बोल। कसो? रामराव बापू सुद्धा रोयन लाग जाव। हाव नी। अन गीत कोणसो बोल नायक? कोणसो? आसो गीत बोल। हा। चली आवा बापुरी गाडी। आवा। आहा। साथे माई जगदंबा याडी। हा, हा। चली आवा बावलेरी गाडी। बोल बा। अरे साथे माई जगदंबा याडी। चली आवा बापुरी गाडी। वा, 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 वा। चली आवा बापुरी गाडी। नगरी ले जावा हरी भरी। अरे, अन तांडेर गत कस बजाव केदू काई? अरे बापुरी पराती ना फेरी। नगरी ले जावा हरी भरी। अयाना चली आवा बापुरी गाडी। सोना देवा मारी आवा याडी। चली आवा बापुरी गाडी। अन नानक्याती मोठे होऊन बापू। खरंच कोतम। हा। आज, हा, आपण बेटा आपण माफ कोणती केली? कोणी केलं? आपण बेटा एवढी काय गमागोच देखा आगडी। काय गमागो जाडी? का मिटकी मिटी आवगीच? हा। वो जागा करले रीच। हा, जागा। तुम्ही जागा बी छेई जाईल। हा। एक तो, हा, जागा कमी आहे की मनक्या ज्यादा वेगळी? ज्यादा वेगळी। हा, बेस जा, काय नाही। आणि एक तो थंडीर दाड छ। हा। थंडीर दाड छ। शांतपणे बेसो। हा। कारण चली आवा बापुरी गाडी। हा, सोबतेम जगदंबा याडी। सोबतेम जगदंबा याडी। याडी। आज सारी जग, जग। नानक्याती मोठे रामराव बापून बापू केरेच। केरेच। पण आज जर दिटे, हा, आपणे बापेन बाप कोणती केरे? कोणी केरे? याडीनी याडी कोणती केरे? कोणी केरे? हो, बापून। हा, बापू। सारी जग बापू कच। कच, कच। आणि ओर लारेर कारण। हा। ओर लारेर कारण। कारण। हा। लाखों संत है जगत में। एक भी नहीं है काम के। पर एक भी नहीं है काम के। हा। सबे स्वार्थ के लोभी। डंका बजाते हैं नाम के। वर्षा मा ओमा। हा। अभी ये खुर्ची बेटे तो कोई कोण दिखारे तो? वो भीमा नायक। कोण? भीमा नायक। ये खुर्ची बेटे जको भीमा नायक। हा। अन वो हानू हेट बेटे जको। वो जेता भाया। वो जेता भाया। हा। अन ये पर बेटे जको दे दे एवढी। वो छ देर बरोबर। वो कोण? गावजेले हनुमान बाहेर। कोण? कोण? उभे जको परले। वो हनुमान छ काई? हा। येच से। हा। खरं जर दिटे। जोकी जागेती रे साज। काय बात? धासेन वाटची। म्हणजे, म्हणजे? चारी वडीती कोंड वाढवच। म्हणजे मन मारिये वाटरोच काय? मारे नी तोर घलडत ज्यादा हो। हानू काय छे जरा मामा? हा, हा। खरं बात केदू काय तर? हा, केदू। आबाई जना भजन कररो तो। हा। ओर आंगेती भजन करू छु। हा। म 7 वर्षेती भजन कररो छु। हा। म अत्री जाग भजनेन गोचू, म कती रोचू काय? हा? म अत्री जाग भजनेन गोचू, हा। म कती रोचू काय? तो रात्री जाग कुठे जाम केली केचा काय? ये ना। तोन। मन आजले कुटेच। इदे भज्या चोर जना कुटे कोनी तो? कना? काल परमे दाडच। म्हणजे आप यूट्यूब पे केरो छी काई? हा। आजले को कोई कोनती कुटे। आसवाडी तोड मेले तार, जोडान लामेले चा, स्वेटर पेर मेलो छ माईती। वा मनच मालम छेनी काय काय जोडायचो को तार पार्ट। म्हणजे तू इज्जत काढी रायची काय? इज्जत कशेन मग केरोच। हानो काई छे जरा। हा, हा। ये बेगे देव। हा। आणि ये मुळ्यांग बेटी जको। देवी। तमच सोयरी सासी। हा। लबाड कोनी केरो। हा। आपण याडी जगदंबान दिटे कोनी। दिटे कोनी। आपण सेवा भायान दिटे कोनी। दिटे कोनी। पण रामराव बापून आपण दिटे। दिटे। रामराव बापून आपण दिटे। हा। आणि रामराव बापू आपणेन दिटो। दिटो। रामराव बापू सोबत आपण खादे। खादे। आणि आपणे सोबत रामराव बापू खादो। खादो। आपण कवडा भाग्यवान गोरमाटीचा। हाव नी। साक्षात गजब शिवेर अवतार रामराव बापू जन्मेन आयो। आयो। आणि वोन आपण दिटे, कवडा भाग्यवान छा। हाव नी। आपण सेवा भायान दिटे कोनी। हाव। न रामराव बापून दिटे। हाव। पण हा। जगदंबान दिटे काई? हा, हा। पण येच जगदंबा छ। हाव। तमच छो याडी। येच जगदंबा। लबाड कोनी केरो। हाव। तमच छो चराचरे वास करे। येच चराचरे वास करे। सासी तमच छो चराचरे वास करे। येच चराचरे वास करेवाळी। आचो चालरो जे नास करेवाळी बी येच। आतेर कोनी, आपणे तांडेर केरो छु। ऊच केरो छु। हा। सासी तमच छो याडी। आपणे रेर रात भरो आत। आत केन कत कजिया लगाला आपण। आणि आपलं तांडव काय दूर छ काई? हा, छेनी देर, हा। आते छे देर बिचारे कशेन के दू। आणि आत्मा डीलर काका छेनी आता सांभाळेवाळो। हा। मार देतो, आपण के दी आपण। गमत हानू काई। हानू काई जेचा। आत कोई आई नी। सासी तमच छो याडी। हा। आणि रामराव बापू जना तांडेम आव। आव। जना तम हातेरे माई हाती लेताणी। हा। गोवाळती लावा। हाव। आणि जसो रामराव बापू आवा, हा। रामराव बापू आवा, आवा। आणि तम गीत बोलती जाओ। हाव। आणि ऊ रामराव बापू महाराज। हाव। तांडेम फरतीच फेरी, हा। नगरी वेजाव हरी भरी, नगरी वेजाव हरी भरी। हाते माई हाती लेताणी। आवा। हाते माई हाती लेताणी। आवा। हमारे राम रामे नववारी। ताली आवा बाबुरी ताली। वा, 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 वा। हे देवा, देवा, जगदा माया रे। हे ताली आवा बाबुरी ताली। हे देवा, देवा, जगदा माया रे। बाबुरी आती नगारी। बोल, बोल। आणि रामराव बापून गीत बोलतानी लाव। लाव। जना रामराव बापू टेजे पर बेस जाव। हाव। असो भाषण कर। कसो? असो भाषण कर। हा। आणि भाषण करे बाद। हाव। शेवटी शेवटी जातो एकच वाते कहू। क, क। आणि असो वात क। हा। सांभळ गोरमाटीयो। हाव। मार वातेन मान जा। मान जा। मार वातेन मान जा। मान जा। जो पांगरी तांडेवाळ वातेन मान गेच रामराव बापू। हाव। आज बी। हा। जे रामराव बापूर वातेन मान गेच नी। हाव। आज बी। हा। ओंदूर कसं डबल मजलीर घर। अच्छा, अच्छा, अच्छा। आज बी ओंदूर छपच्या पर नोकरी छ। अच्छा। आज बी ओ प्रगती पथे छ। अच्छा, अच्छा। जे इसलापुरेम पलाटे छ। अच्छा। जे शिवनीम पलाटे छ, हिमायतनगरेम पलाटे छ। अच्छा, अच्छा। जे कसं अधिकारी पदाधिकारी छ। हाव। बापूर वातेन मान गेचे। हाव। आणि जो बापूर वातेन माने कोनी। हाव। जो जत छ, वतच छ। वतच पडे। हाव। जो संत है बोलकर जग है। हाव। आणि जग है बोलकर संत है। संत है। हाव। तू साधू संत जर वातेन मान गे, हा, तो आपण उद्धार वेजाव। वेजाव। पण हम मानरे कोनी। हा, हा। हम हा। मानरे कोनी। मानरे कोनी। फक्त हम सांभाळे रेचा। हाव। हम, हा, सांभाळे रेचा। हाव। आणि हितेरी वाते फक्त तीन लोक। कच, कच। हितेरी वाते, हा, फक्त तीन लोक। कच। एक तो याडी। एक तो बाप। एक तो बाप। हा। आणि एक तो संत। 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 हे तीन वाते कच। कच। पण हम सांभाळा। हा, हा। आता सांभाळाचा। हाव। ए भैया। हा। नानक्याचो छोरा छ। चहा दे रे जो। चहा दहा। हा। निंदे माईती उठून आई सेव। हा। अब चहा दे देऊन थंडी लागली। रात्री वेळा चहाच पिते घर। दाडी खाले सोजा अजून आप चहा पी रे। अब निमते ती पिलेरीच बिचारी हो। हाव। हा। निमताचे कारण। सारदन काम करन हारगी जकोच। हाव। हा। भक्कम काम करन हारगी छ। हा। कारण जिवळे माई आता महाराज। हा। हू काम कर जावा। करो। कधीतरी आपलं, हा, नाम रे जावा, माणूस मरावे। पण कीर्ती रूपे उरावे। पण कीर्ती रूपे उरावे। हा। जो हमारे बापू चले गो, हा, जो तम हम एकदम जायवाळ छा। हाव नी। तम हम एकदम जायवाळ छा। हा। जायेर आंग। हा। जायेर आंग। हा। आपण काहीतरी लार ठेवा मेल जावा। हाव। ठेवा जर मेल गे, हा, ऊज आपण संपत्ती, ऊज आपण संपत्ती। आज आसो सवार दन कसो। वा वा। आज आसो सवार दन कसो छेनी रे छेनी। ए जीवनार भरोसो छेनी रे छेनी। वा वा। ए जीवनार भरोसो। आज आसो सवार दन कसो। वा वा। आसो सवार दन कसो छेनी रे छेनी। ए जीवनार भरोसो छेनी रे छेनी। ए जीवनार भरोसो। अरे मोठे अंग रे मोठे, हा, छेनी कळेनी। हा। दन आवच गोरात काळे तो ढळेनी। ढळेनी। दन आवच गोरात काळे तो ढळेनी। वा, वा। दन आवच गोरात काळे तो ढळेनी। ए बेटो चले तारी पासे। ए बोल बोल। ए बेटो चले तारी पासे। छेनी रे छेनी। ए जीवनार भरोसो छेनी रे छेनी। ए जीवनार भरोसो। तो बेटो जमाते पटपने। ऊ तो बेटो जमाते पटपना। ऊ तो बेटो जमाते पटपना। पाडिया जातो पासो। ए बाबा। बंद पाडिया जातो सासो। छेनी रे छेनी, ए जीवनार भरोसो, छेनी रे छेनी, ए जीवनार भरोसो। सोबती बजा। चमक मत तो आपणच पांगरी तांडो। हा। एक तो कोई एगो, हा, आज मार झील करी को येन चले गो तिरुपती। तिरुपती। वो नंगारा बाजा झील लेवाळो। हा। आजेर तारीख छ न आज काय को औंढा नागण्याती हम कार्यक्रम थी आये। हा। अन आजेर का जो तिकीट काढे मेले। अब चले गो, जो भा मको, हम संभाळे, हमें जरी मारिये तोही संभाळाचा मको। हा। अतराच की मको। अब आबाई महाराज थोडसे कसं को 1 कोस दूर धारसे, 2 कोस दूर धारसे मको। हा। संभाळिया मको। परंतु तारतन मको तिरुपती जो भा मको। जो, जो। आणि तू चमक मत। हा, हा। हिशोबेती रे तू। हिम्मत पकडन बोल। हिम्मत पकडन रे तू खाली। हा। यहाँ खाएंगे तो वहाँ खाएंगे। वहाँ खाएंगे। वाल्मिक कराडन घाल दिने। पांगरी में खाएंगे, नहीं तो हिमायतनगर में खाएंगे। हॅलो, काय जायचंय मग? हा, काय? आबा, हा, तू न्यूज पर देखनी जास्त ती जास्त। हा। आबा, हा, आपण लाडकी बहिणीर पिसा भूल गे वो। भूल गे। आपण लाडकी बहिणी। छेजी फसाना। तम। हा। हा, हा। हो। लबाड कोनी केरो यार। हा, हा। हमें ठाम घसेर पाळी आवरी ती, ठाम घसेर। हा। येंदून 1500 रुपया जना ती देना के नाही? हा। आपण ठाम घसेर पाळी आवरी ती। आवरी ती। म्हणून लालच लगाना की आजी 2100 रुपया। हा। आपण 26 जानेवारी घाला केरे ते। हा। पण वो वाल्मिक कराड को थोडसे वो सरपंच मारना के कोनी काय? हा। वो ती थोडसे को माई लाग रेच। हा। तारीख पे तारीख दे रे। तारीख पे तारीख, तारीख पे तारीख। अन खर वात जर दिटे, हा, एकदम मन माटस तमारो जरा जावस। हा। लबाड कोनी केरो मग। कालेन परमेलन का जो पूछ दे साम कार्यक्रम मेंढू। हा। वो आंगेर डिसेंबर महिना माई। हा। वो डिसेंबर महिना माई आपण 25 ते 26 तारीख 1500 रुपया आयचो लाडकी बहिणीर। हा। मग भजनी आणू। हा। आणि मार बाई मी काय मग जिओ फोन जरा मेलोच। हा। मग भजनी आणू। येरकन मोठो फोन। मारकन मोठो फोन। हा। मन फोन लगाई। हा। फोन लगाया बाद वो आपणे साम काय को आप सारी रात कार्यक्रम करून, आज परबाती 12 1 लोक करून लागत। हा। मग काय को 12 1 लोक कार्यक्रम कीधो। हा। आणि वोते ती मग होटो फरको। हा। मन मार बाई क्या फोन लगाई। लगाई। आओ। हा। कच्छो कला गौतम। हा। मग सपड के शिको मको घरे नारो छु मको। हा। मार बाई क्या रेन केरी छी रे। हा। सांभळ कला गो। हा। मुख्यमंत्री नाकू नाकू केरो तो कला गो, सपड केसीस कला गो, 1500 रुपया आवगे। आवगे। तो म कला गो हिमायतनगर बँके माई छू कला गो। हा। एक काम कर कला गो। काय? म हिमायतनगर ती आवनी जेर आंगा। हा। मग? हा। हिमायतरेती आवनी जरा अंग लागो। हा, चावळ तरी वर देस के लागो। मग ऋणी होतच सांभळे। हानो काई कोनी की मग। हा। मग हिमायतनगरेती आवनी जरा अंग लागो। दाळ तरी वर देस के लागो। अरे, अरे। हानू कोनी की? हानूच की, मग ऋणी होत। मग हिमायतनगरेती आवनी जरा अंग लागो। हा। तू के लागो। हा। घर आजो। हा। घर आर बाद छपचा पर छ के लागो। घर तू संभाळ के लागो। हानू की? हानू कोनी की? दाळ चावळ करना मान खालूच के लागो ताता तो। हानू कोनी की? हा। अन जास्त जर आवे तमन जर 2100 रुपये जर आवे नी, हा। मन वाटत सासी धामेन दाळ चावळ वरूनच लागच वाटत। वो आंध्रा माई हानू देवगोच। हा। हा। बसे माई हमेन जागा कोनी मळरी, हम भजनेन जा रे तो हमेन जागा कोनी मळरी। येन खुद खुदेन माई बसारे। हाव। अन बाई म केरोच राजा आवाळो छ। हा। पण तम हिशोबेती रो। हा। तमारो आहे तो। हा। पण तम हिशोबेती रो। रच दे रो। हिशोबेती रच दे। पण जीवन कसाच महाराज तमेन के भजने माईती केन जावळो छ। हा। भारी सुंदर जीवन छ। हा। आज आसो तन सवार कसो छ। ई सिटी कु काई माररो जा। कु काई? हा, हेटे माईकेर मार रवी। हा। जीवन खूप सुंदर छ महाराज। हा। क्षण भंगुराचा नाही रे भरोसा। हा। गळे पडेल यम फासा। हा। राम राम सम्राटजी पुढे थोर वळण चालंग धरू, नाहीतर संसार वाया जाईल रे। वा, वा। ई संसार वाया न जायो, हा। करतानी भगवानेरो भजन छ। सच। अन रात्रभर आपण जसो तमेन मनोरंजन लागच वसो भजन वेवाळो छ। हा। फक्त तम शांतपणेती सांभळ्यो। सांभळ्यो। कारण वत्रातीच कोनी। काय? एका एका येवनीन कोटी फेरो। लागो जाए मणक्यारो तारो, तारो। आवाज लागो जाए मणक्यारो तारो। आवाज लागो जाए मणक्यारो तारो। अरे, एका एका येवनीन, हा, कोटी फेरो। आवाज लागो जाए मणक्यारो तारो, तारो। आवाज लागो जाए मणक्यारो तारो। आवाज लागो जाए मणक्यारो तारो। ए बोल बोल। तम धासो। वा, वा। आज, आज सवार तन कसो, तेरी रे तेरे, ए जीवनार भरोसो, तेरी रे तेरे, ए जीवनार भरोसो। पण जीवनी खूप सुंदर छ महाराज। हाव। आणि जीवनेरे माई, हा, आपल्यान कु रे, हाव, आणि कु आगन जायचं तर भजने माईती हमेन समजान देवाचं। हाव। कारण आज समाज कत जारो छ। हाव। आणि समाजेरे माई आपण काई प्रबोधन करेर छ। हाव। आज, हा, आपण समाजेरे माई काई परिवर्तन पण घडायेर छ। हाव। वो आज आपणे नवीन तरुण पिढीन आज केर गरज। हाव। पण हमेन कत काई बोले सूच कोनी कळरो। कोनी कळरो। हा, रे। हा, कोई बात बरोबर। एवढी चालेल काय आपणे? काय? आपणे साम चालेल काय एवढी? सकत चालेल रे। हा। पिसा मिसार काही अपेक्षा छे? हा, हा। पिसा मिसार काही? तार भोवली जेई निवाट रोज म्हणतो। कोनी? वो लकरेच देर। हा। वो लिस्टे पर लकरेच। हा। आणि नाही पिसा दिले तर तूच रकाळ। हा। पण टेन्शन मत ले। हा। आम्ही कत बोले सूच काही कोनी। नारळ देन वाट लगा। आप खरवा जर केला के, हा, आपणे साम साठाम जाईल। जाईल। आपण जास्तीत जास्त एवढी मुखेड एरिया तुम्हाला मालम आहे। हा। नायगाव, नरसी एरिया, मुखेड एरिया कधी जास्तीत जास्त 60 लोक जाव। जाव। 60 लोक जाव। हा। पण 60 जायर बाद, हा, गोरमाटी एवढा माते लढेवाळो समाज छ। हा। इतर समाजेम कोई अतरा समाज छेई। छे रे, छे। अतरा मातो लढेवाळो समाज। हा। आपण जरा गोरमाटी साटा काटेन जावाचा। जाव। हातेर माई एक कोयता लाचा। लाचा। हातेर माई एक कोयता लाचा। हा। हम काल परमदन मुखेड एरियान गे। हा। अन भजन हानू वेगो। हा। उंदर हानू पाले रचो, पाले। हा। ओ पालेरे माई का जो झुपडी। झुपडी। पाले झुपडी आहे का जो? हा। ओ झुपडी माई उंदर सोणो, रेणो, खाणो, पिणो माई रचो। हा। माटी काई की हातेर माई कोयता लेल। लेल। कोयता लेलेर बाद, हा, एक दी हानू साटा काटो। काटो। काटेर बाद, हा, और हाते माईती उ काई को कोयता निसटगो काई को। हा। हाते माईती कोयता जसो निसटो, हा, और अंगूठा पर लागो। लागो। अंगूठा पर जसो लागो, हा, और अंगूठार नख कजो हानू वरतानी कजो को लोई धार चालेला। चालेला। लोई धार जसो चाली। चाली। माटी विचार किदो। किदो। सहज के लागो दवाखानेम जाऊं छु। हा। डॉक्टर के लागो तपासणी 200 रुपया लाच। हा। गोळी, हा। 300 रुपया लगावच के लागो। हा। 500 ते 600 रुपया के लागो, मन दवाखाने लागच। लागच, लागच। एक काम करू के लागो। काय? मार अतरा लोई चालरो छेनी के लागो। हा। एक चार पाच जर भलामा जर मळगे नी के लागो। हा। कच, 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 कच के लागो, भलामान कूट नाकू। कूट नाकू। अन मारा अंगुठा जर लगा नाको के लागो, मारा अंगुठा बटर पड जावच। पड जावच। पण मन भलामा कत मळिये के लागो। हा। आंगेर गाम मराठी समाजेर, प्युअर मराठी समाजेर गाम र। हा। अनु पटल्या देशमुखी अनु खुर्ची बेटो वेरो। बेटो वेरो। आणि जातानी पटल्या कन कच का आपण गोरमाटीरो मनक्या अनु जारो। हा। पण विचार किदो। किदो। आपण गोरमाटी माई काई कच के लागो? भलामा। गोरमाटी भलामा। हा। आणि मराठी माई भलामान काई कच? काय केते? बिबा केते। मराठी माई? बिबा। बिबा। हा। ओ पटल्यान जान केरोच। हा। पाटील साहेब, हा। तुमच्यापाशी चार पाच बिबा असले तर द्या के लागो। द्या के लागो। जना पटल्यान केलं, मारकन के लागो, हम आपका कोकडी विणे कोनी के लागो। हा। आणि भलामा छे के लागो। छे, छे। आंगेर गामेन जोतन भलामा मळ जाव। मळ जाय। आंगेर गामेन। हा। प्युअर मुस्लिम समाज र। हा। 70 वर्षे डोकरा र। हा। माथे माई कच को धोळ सब टोपी नाक मेलो। हा। आणि वोर बाई क्या कच को 15 जण कच को म्हणून माहेरेन जामेली। जामेली लढाई मार। लढाई मार मेली। हा। माहेरेन जामेली। हा। मुस्लिम समाजेरो डोकरा बेटो वेरो। हा। आणि डोकरा कन जातानी चले गो। चले गो। आणि जातानी केरोच। हा। पण खूप काही के लागो। काय? गोरमाटी माई भलामा कच। भलामा कच। गोरमाटी भलामा कच। भलामा कच। हा। मराठी म के लागो? बिबा कच। बिबा कच। हा। तो ये हिंदी माई काई केते? काय केते भी? बीबी केते भी। बीबी केते भी। हा। मुसलमान डोकरा खुर्ची बेटा वेरो। बेटा। 15 दिन लढाई वे मेली। हा। गोर बाई म क्या जामेली। हा। आणि आंगस तो केनी बाई म क्या मुंडो दिखाई नी मुसलमान। हा। भुरका ढाकण रचो। हा। 15 दिन जामेली। हा। डोकरा कच को खुर्ची बेटा वेरो। बेटा। हिंदी माई बीबी केते भी के लागो। हा। आणि जातानी के, आओ चीचा बोले। हा। तुम्हारे पास दो चार बीबी है तो मेरे को दे दो, मेरे को। दे दो। बराबर लागला। बेटा, बराबर। बराबर लागला। महाराज 15 दिन के बाई म क्या चली गीच के लागो। मच कडापेन बेटो छू के लागो आता। मच कडापेन बेटो छू के लागो। दोन कती तू दी चार एक के लागो। दोन दी चार एक बाई म क्या कती दिया तू के लागो। हा। महाराज बाई म क्या नट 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 के लागो, मना तरी हारी कोनती के लागो। हा। करा हमें कत काई बोलायचं। इकडरो कोनी। ऊ करो कोनी। एक वेळा जर बोल्यार जर कळगो नी। हा। पछे जड जीवेर उद्धार वे जाव, उद्धार। वे जाव। तर आबे लोक शांतपणे सांभळे। हा। आज आपण step to step जो आपणे भजन स्टेज मास्टर आपणे टाइम दिया, जो जो हम कच को आंग बोले वाचा, आतरा बोलतानी, आता मारी नानकेसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। आजो, या आजो रे दयाळू पोराती, आजो रे सेवा भाया, भाया रे भाया रे, जय हो। तू केरी गोरुरी तारी खबर। अरे रे सेवा भाया, भाया ओ बरवा चाले, वाजाए सारे आए। जय सेवालाल, जय सेवालाल।